अरे निरहु भैया, कमवा तनी जल्दी जल्दी करा। चिंटुआ के बाराती भी चले के बा, लेट हो जाई। जल्दी जल्दी ठोका कुर्सिया। अरे ना हो खेसारी, बारात 5 बजे से निकली, 4 बजे तो हमनी के छुट्टी होइए जाई। 5 बजे से बाराती चलल जाई। कराम तनी आराम आराम से कर, तबे नु 4-5 दिन एजा कमाइल जाई। हाँ ये निरहु भैया ठीक कह तारा। आराम आराम से काम करे के 4-5 दिन काम रही तबे तो कमाइल जाई। जल्दी जल्दी कैला के जरूरत नहीं के। बाराती तो 5 बजे से चलल जाई। अरे ये पवन भैया, उ तो हमहू जानत तारी 5 बजे से बारात निकली, लेकिन पहिले चलल जाई तबे तो ऑर्केस्ट्रा देखल जाई और कमर हिला के तनी डांस भी कर लिहल जाई। अरे खेसारी भाई, तू मर्दिया डांसे के फेर में रहेला। अरे बाराती चलल जी तो रात भर बाराते में नु रहल जी। रात भर कमर हिलई है ना, कितना कमर हिलई बा लेडीज सन के साथ, हिला के नचिह पूरा। हाँ ये पवन बाबू, तू ठीक कह तारा। ई खेसारी दिन भर डांसे करे के फेर में रह तारन। जितना कमा तारन सब ऑर्केस्ट्रा में उड़ा दे तारन। यही से इनकर बाबूजी काल पीटले रहुअन। अरे ना ये निरहु भैया, एक खातिर ना मरले रहुअन। एक खातिर हम दूसरा के खेत में जाके खादर छीट देले रहुई। आपन खेत छोड़ के दूसरा में खादर छीट देही, वही खातिर पीटले रहुअन। अरे खेसारी बाबू, दोसर के खेत आपन खेत कैसे तहके चिन्हाई? तोहके त दिन भर ऑर्केस्ट्रा में डांस करे से फुर्सते नइखे। दिन भर वही जा मन रहता तहार। कैसे चिन्हाई तहार खेत कवन ह दोसर के कवन ह? ठीक कहला निरहु भैया। ई दिन भर खेसारी ऑर्केस्ट्रा पता कर तरन कौना गाँव में आइल बा, कौना गाँव में नइखे आइल। अच्छा ठीक बा, हमारी इंसल्टी काहे करत तारलो? हमारा नाचे आवेला तो नाचेम ना, तोहके तो कमरियो हिलावे लूर ना आवेला, फिर काहे तहर फटता? अरे पवन बाबू रहे दा, छोड़ा। खेसारी खिसिया गईलन। चल 4 बज गईल, बारातियों चले के लेट होई। चल जल्दी चलल जाओ। धन्यवाद।